डोगरी दा पैह्ला चैप्टर शुरू करने आं। डोगरी दा सिलेबस जेह्ड़ा ऐ, ओह् में पैह्लें अपलोड कीता हा, तुसेंगी पता चली गेआ होना। सारे बच्चे दिक्खेआ? अगर नेईं दिक्खेआ ते उसी दोबारा दिक्खी लैओ। साढ़ा जेह्ड़ा सिलेबस ऐ, ओह्दे च कताब जेह्ड़ी असें लग्गी दी ऐ, ओह् ऐ इंद्रधनख। इंद्रधनख च कुल थुआढ़े सिलेबस च चार क्हानियां न, पंज निबंध न, चार कवितां न, त्रै गज़लां न। त्रै गज़लां मतलब तिन्न राइटर दियां गज़लां न ते इक-इक राइटर दियां दो-दो गज़लां, ते गज़लां टोटल होई गेइयां छे। ठीक ऐ। उसदे बाद ज्ञानेश्वर हुंदा गीत ऐ, दो गीत न, ते कुंडली बारै, कुंडलियां केह् होंदियां न, उसदे बारे च जानकारी ऐ ते किश कुंडलियां न जेह्दी असें व्याख्या करनी ऐ। एह् साढ़ा टोटल सिलेबस ऐ क्लास 12th च। हून अस, तुसें की के पैह्लें बी पढ़ी दी ऐ डोगरी 11th च बी, इस करियै तुं'दे आस्तै पढ़ना ज़्यादा मुश्कल नेईं ऐ, पर फ्ही बी की के थोह्ड़ी हारी मुश्कल आंदी ऐ, की के तुसें शुरू कोला, क्लास फर्स्ट कोला डोगरी नेईं पढ़ी दी ऐ, सिर्फ 11th च पढ़ी ही, इस करियै बी। ते दूआ नंबर इस करियै बी की जे एह् लैंग्वेज ऐ ते एह्दे च क्हानियां जां निबंध जिसलै अस ओह्दे नोट्स बनाने आं, तुसेंगी क्वेश्चन आंसर करवाने आं, तां उस कोला पैह्लें उस क्हानी गी पढ़ना जां निबंध गी पढ़ना बड़ा जरूरी होंदा ऐ, ताकि तुसेंगी समझ आई सकै। जिसलै क्हानी तुसेंगी पूरी चाल्ली कन्नै समझ आई जाग, ते क्वेश्चन, जि'यां में पैह्लें बी तुसेंगी आखनी होन्नी आं, क्हानी तुस अगर पूरे ध्यान कन्नै सुनगे, ते क्वेश्चन तुसें अपने आप गै करी लैने न। ठीक ऐ, अज्ज अस सारें कोला पैह्लें, क्हानी शुरू करने कोला पैह्लें, अज्ज अस डोगरी क्हानी बारै पढ़ने आं। 11th class च जिसलै असें 11th class शुरू कीती ही, तां उसलै असें पढ़ेआ हा क्हानी बारै कि क्हानी होंदी केह् ऐ, क्हानी दी परिभाशा केह् ऐ। पर अज्ज अस पढ़गे डोगरी क्हानी बारै। डोगरी च क्हानी लखोना कदूं शुरू होई, डोगरी च अजें तक्कर किन्नियां क्हानियां लखोई दियां न ते डोगरी च लिखने आह्ले, क्हानी लिखने आह्ले क्हानीकार केह्ड़े-केह्ड़े न। डोगरी क्हानी बारै पढ़न लगी आं में, तुसें ध्यान कन्नै सुनना, की के मिगी पता ऐ कि तुं'दे कोल कताबां नेईं हैन। इस करियै पूरे ध्यान कन्नै, जिन्ने चिर तुस एह् वीडियो दिखगे, पूरे ध्यान कन्नै तुसें सुनना ऐ, ठीक ऐ? डोगरी क्हानी बारै। क्हानी गी साहित्य दी इक म्हत्तवपूर्ण विधा मन्नेआ जंदा ऐ। डोगरी च इस विधा दा मुंढ पाने आह्ले भगवत प्रसाद साठे हे, जि'नें 1947 ईस्वी च अपना क्हानी संग्रैह् पैह्ला फुल्ल छपवाइयै इस विधा दा नींह् पत्थर रक्खेआ। इस अमल कन्नै लोकें च एह् आत्मविश्वास जागी पेआ हा जे डोगरी च गद्य रचना बी सफलता कन्नै कीती जाई सकदी ऐ। बच्चो, अगर तुसें पैन ते कापी नेईं लैते दा, ते में 2 मिनट दिन्नी आं, तुस पैन बी लेई लैओ ते कापी बी लेई लैओ। अगर अपने कोल तुसें रक्खे दा, ते ठीक ऐ। पैन जां पैंसल ते इक रफ कापी रक्खी लैनी। जेह्ड़े तुसेंगी मल्टीपल चाइस क्वेश्चन आने न, ओह् में एह्दे चा गै कन्नै-कन्नै बोलदे जाङ ते तुसें एह्दे चा गै लिखदे जाना। वैसे ते तुसें इसी बी लर्न करना ऐ, याद रक्खना ऐ, पर फिर बी एह्दे चा इक-इक नंबर दे जेह्ड़े क्वेश्चन आने न, ओह् तुसें कन्नै-कन्नै लिखदे जाना। ठीक ऐ। क्हानी गी साहित्य दी इक म्हत्तवपूर्ण विधा मन्नेआ जंदा। सारें कोला इंपार्टैंट विधा सी जेह्ड़ा क्हानी गी ओह् मन्नेआ गेदा ऐ। ते क्हानी, डोगरी क्हानी, हून में क्हानी मतलब डोगरी क्हानी, हून में डोगरी क्हानी दी गल्ल करा दी आं, क्हानी दी निं। डोगरी क्हानी दा मुंढ जेह्ड़ा ऐ, ओह् 1947 ईस्वी च पेआ हा। मुंढ मतलब सारें कोला पैह्ली क्हानी डोगरी च जेह्ड़ी लखोई ही, ओह् सन 1947 च लखोई ही। एह् लिखी कु'न्नै ही? पैह्ला क्वेश्चन तुसें लिखना, डोगरी क्हानी दा मुंढ जां पैह्ली डोगरी क्हानी 1947 च लखोई ही। क्वेश्चन 1, ठीक ऐ। क्वेश्चन 2 ऐ, डोगरी दा सारें कोला पैह्ला क्हानी संग्रैह् भगवत प्रसाद साठे ने लिखेआ हा। ठीक ऐ, डोगरी दा पैह्ला क्हानी संग्रैह् कु'न्नै लिखेआ? भगवत प्रसाद साठे ने। दो क्वेश्चन होई गे। त्रीया क्वेश्चन, डोगरी दे पैह्ले क्हानी संग्रैह् दा नांऽ केह् हा? उत्तर ऐ, डोगरी दे पैह्ले क्हानी संग्रैह् दा नांऽ हा पैह्ला फुल्ल। ठीक ऐ, एह् होई गेआ पैह्ला para. Venture. And I can see you guys have not yet subscribed my channel. Please subscribe my channel. I upload video every week or month. अगला पैरा ऐ, 1947 ईस्वी च रेडियो स्टेशन दी स्थापना होने पर डोगरी च लेखन दी सेध मती प्रशस्त होन लगी ही। वार्ताएं च द्रिश्टांत देने लेई लघु कत्थां ते कत्थां बी बरतियां जान लगियां। इस्सै चाल्ली प्रिंस ऑफ वेल्स कालेज जम्मू दी पत्रिका तवी च डोगरी दियां रचनां छपन लगियां, जिं'दे च क्हानियां बी हियां। 1947 ईस्वी च। चौथा क्वेश्चन जेह्ड़ा ऐ, एह् तुसें फिर उतारी लैना कि जम्मू च रेडियो स्टेशन दी स्थापना कदूं होई? कदूं होई? जम्मू च रेडियो स्टेशन दी स्थापना 1947 च होई। जिसलै रेडियो स्टेशन जम्मू च खु'ल्ली गेआ, तां डोगरी साहित्य गी बड़ा प्रोत्साहन मिलेआ, की के रेडियो पर कवितां, क्हानियां पढ़ोन लगी पेइयां ते लोकें गी ओह्दे कन्नै उत्साह दे कन्नै कन्नै पैसा बी थ्होन लगा ते साहित्य गी, एह्दे कन्नै गै साहित्य च बाद्धा बी होन लगी पेआ। वार्ताएं द्रिश्टांत देने दे कन्नै कन्नै लघु कत्थां बी, लघु कत्थां मतलब छोटियां छोटियां कत्थां उसलै गै रेडियो पर आना शुरू होई गेइयां। लोक छोटियां छोटियां कत्थां करदे, फोक टेल्स जेह्ड़ियां आखदे न, छोटियां छोटियां फोक टेल्स जेह्ड़ियां न, कत्थां जेह्ड़ियां न, ओह् लोक रेडियो पर जाइयै बोलदे हे ते इ'यां गै आस्ता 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 उं'दा इंटरस्ट बधन लगी पेआ ते डोगरी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् इक नमें रस्ते पर चली पेई। पैह्ला फुल्ल भगवत प्रसाद साठे दे छपने दे 10 ब'रें परैंत सूई धागा, ललिता मेहता नांऽ दा क्हानी संग्रैह् 1957 ईस्वी च छपेआ। पैह्ला क्हानी संग्रैह् कदूं छपेआ हा? 1947 च। एह्दे राइटर कु'न हे? भगवत प्रसाद साठे। क्हानी संग्रैह् दा नांऽ केह् हा? पैह्ला फुल्ल। उसदे बाद 1947 दे बाद दूआ क्हानी संग्रैह् जेह्ड़ा छपेआ, ओह्दा नांऽ हा सूई धागा। एह् क्हानी संग्रैह् जेह्ड़ा, एह् पैह्ले क्हानी संग्रैह् दे ठीक 10 साल दे बाद छपेआ, यानी कि 1957 च। 1957 च दूआ क्हानी संग्रैह् छपेआ। हून इक क्वेश्चन तुसें एह् बी लिखना कि डोगरी च दूआ क्हानी संग्रैह् जेह्ड़ा, ओह् कदूं छपेआ? डोगरी दा दूआ क्हानी संग्रैह् सूई धागा, ते एह्दे राइटर न, लेखक न ललिता मेहता, ते एह् छपेआ हा 1957 च। एह्दे बी ठीक इ'यां गै त्रै क्वेश्चन बनाई लैने, जि'यां तुसें पैह्लें बनाए। ब'रा 1959 ईस्वी डोगरी क्हानी दे विकास च इक मोड़ देऊ ब'रा बनियै आया। 1959 ईस्वी हा जेह्ड़ा, ओह् डोगरी क्हानी साहित्य दे खेतर च इक बड़ा बड्डा मोड़ लेई आया। ओह् मोड़ केह् हा? इस ब'रै डोगरी च क्हानी सिरजना गी नमें फंघ थ्होए ते एह् मोकले गासा पर डुआरी भरन लगी पे। नमें फंघ थ्होए, मतलब एह् ऐ कि नमें रस्ते पर चलगे, नमियें दिशाएं गी लेइयै डोगरी क्हानी जेह्ड़ी ऐ ओह् लखोन लगी पेई। इस ब'रै छपने आह्ले चार कथा संग्रहें दे सिरलेख न। इस ब'रै इक साल, पैह्ले क्हानी संग्रैह् दे बाद 10 सालें बाद दूआ क्हानी संग्रैह् छपेआ हा, पर 1959 च चार कट्ठे, इक साल च चार कट्ठे क्हानी संग्रैह् छपे, जिं'दे सिरलेख हे खीरला माह्नू, क्हानी संग्रैह् दा नांऽ ऐ, ते लिखेआ हा मदन मोहन होरें। कोले दियां लीकरां क्हानी संग्रैह्, एह् लिखेआ नरेंद्र खजूरिया होरें। त्रीया पैरें दे नशान, एह् लिखेआ राम कुमार अबरोल होरें। ते चौथा काले हत्थ, जेह्ड़ा वेद राय होरें लिखेआ। एह् चारे दे चारे क्हानी संग्रैह् इक्को साल च छपे। पैह्लें इक क्हानी संग्रैह् छपेआ 1947 च, फिर ठीक ओह्दे 10 सालें दे बाद इक क्हानी संग्रैह् छपेआ सूई धागा, जेह्ड़ा ललिता मेहता होरें लिखेआ 1957 च। पर 1959 च कट्ठे चार क्हानी संग्रैह् छपे। एह्दा मतलब एह् होई गेआ कि क्हानी जेह्ड़ी ऐ, बड़ी तेजी कन्नै अपना पैंडा तैऽ करन लगी, मतलब नमें नमें होर क्हानियां लखोन लगी पेइयां, मतियां क्हानियां लखोन लगी पेइयां। इ'नें चौनें संग्रैहें दा इतिहासिक म्हत्तव मता ऐ। की जे एह् तैह्रीर गी जींदा रक्खने दे प्रयास दियां कड़ियां न। इं'दा म्हत्तव इस करियै बी मता इस करियै की जे एह्दे कन्नै इक नमां जेह्ड़ा पनीरी ऐ ओह् चली पेई ही, इक नमां सफर जेह्ड़ा ऐ ओह् तौले तौले जेह्ड़ा ऐ ओह् तैऽ होना शुरू होई गेआ। अगले द्हाके यानी कि 1960 कोला लेइयै ते 1970 तक्कर, उसी द्हाका आखेआ जंदा। 1960 कोला लेइयै 1970 तक्कर च छपने आह्ले क्हानी संग्रहें दी गिनतरी दूनी यानी अट्ठ होई। फिर अगले द्हाके च जेह्ड़े क्हानी संग्रैह् छपे, उं'दी गिनतरी जेह्ड़ी ऐ ओह् डबल होई। पिछले द्हाके दे क्हानीकारें दे इलावा नरसिंह देव जम्वाल ते चंचल शर्मा बी इस कथा यात्रा च शामिल न। पिछले जेह्ड़े में गनाई चुकी आं, वेद राही होई गे, नरेंद्र खजूरिया होई गे, फिर राम कुमार ओटोल, मदन मोहन शर्मा, नरेंद्र खजूरिया बगैरा बगैरा। इं'दे इलावा जेह्ड़े नमें क्हानीकार हे, उ'नें बी नमें क्हानी संग्रैह् लिखे। इस द्हाके दी क्हानियें दा प्रधान सुर भावुकता ऐ, पर इं'दे कथानक चबक्खी दे जीवन कन्नै बज्झे दे न। चबक्खी मतलब हर चाल्ली दे चबक्खी दे, साढ़े अग्गें पिच्छें जां साढ़े दूर दराज जां साढ़े कन्नै अपने कन्नै केह् केह् होआ दा, हर चाल्ली दे विशे जेह्ड़े हे ओह् लैते गेदे हे। इस द्हाके च कास्तू दा काला तित्तर नरेंद्र खजूरिया, चैंचलो धर्मचंद प्रशांत, रानी जी मदन मोहन, हीरे दा लौंग भगवत प्रसाद साठे, भैनू दा घर वेद राही, धुखदे गोह्टे नरसिंह देव जम्वाल जनेहियां यादगार क्हानियां छपियां। इस चाल्ली डोगरी क्हानी गी पुख्ता आधार थ्होई गेआ। एह्दे च शाहकार क्हानियें दी गिनतरी बधन लगी। क्हानी जिंदगी दे मते नेड़ै उठी। इस च यथार्थवाद दा पुट बधी गेआ। जिंदगी दियें बरीकियें दी अक्कासी कथा लेखकें दी कामयाबी दा सबूत दिंदी ऐ। जिंदगी च घटोने आह्ले, रोजमर्रा दी जिंदगी च घटने आह्लियें घटनाएं दा पूरा हूबहू चित्रण कीता जंदा हा और क्हानियां इ'यां लगदियां हियां कि जि'यां ओह् सच्चे मुच्चे जेह्ड़ी क्हानी अस पढ़ा दे आं, ओह् सारा कुछ साढ़े कन्नै गै होए बीते दा जां साढ़ा गै सुने बनाए दा। एह् जेह्ड़ियां क्हानियां तुसें पढ़ियां न, क्हानी संग्रैह् दे नांऽ पढ़े न ते क्हानी लेखकें दे नांऽ पढ़े न। हून अगला क्वेश्चन जेह्ड़ा, हाले धोड़ी सत्त अट्ठ क्वेश्चन होई गे न। अगला क्वेश्चन तुसें एह् बनाना कि पैह्ले जां कु'नें पंजें क्हानी संग्रैह् दे नांऽ लिखो। दूआ क्वेश्चन बनाना ऐ, पैह्ले जां कु'नें पंजें क्हानीकारें दे नांऽ लिखो। ठीक ऐ, दो क्वेश्चन, पंजें क्हानीकारें दे नांऽ लिखने ते पंजें क्हानी संग्रैह् दे नांऽ लिखने। नांऽ गै निं लिखने, फेयर कापी इक लाई लैओ, जि'यां में तुसें क्लास च बी आखनी आं, इक बक्खरी डोगरी दी नोटबुक लैओ, थोह्ड़ी मुट्टी, जेह्ड़ी एग्जाम दे टाइम बी तुस ओह् खोह्ल्लो, तुस इक सरसरी नजर मारो, ताकि ओह् पूरा तुसें रिवाइज होई जाए। ते ओह्दे पर एह् सारे क्वेश्चन जेह्ड़े ने, तुसें लिखदे जाना, पैह्लें रफ कापी पर ते फिर ओह्दे बाद फेयर कापी पर उतारी लैना। एह् दूआ क्वेश्चन, पंजें क्हानी संग्रैह् दे नांऽ ते पंजें क्हानीकारें दे नांऽ लिखो, एह् उतारी लैना। अग्गें 1970 कोला 2010 दे 40 ब'रें च डोगरी क्हानी ना सिर्फ जुआन होई गेई, बल्के इस च श्रेष्ठ क्हानियें दी गिनतरी बी खासी बधी गेई। 40 दा द्हाका हा जेह्ड़ा, 40 साल्लें च 1970 कोला लेइयै 2010 तक क्हानी ने बहुत तरक्की कीती। जुआन होई गेई, मतलब बड़ी तरक्की कीती और एह्दे च उच्च कोटि दियां क्हानियां लिखन लगी पेइयां। क्हानीकारें दे नमें रेले बी इस सफर च शामल होए न। रामनाथ शास्त्री बदनामी दी छां ते भगवत प्रसाद साठे हुंदा खाल्ली बोर्ड ने डोगरी कथा साहित्य गी समृद्ध कीता। पिछले च'ऊं द्हाकें च डोगरी क्हानी ने सग्गोसारी दा एहसास पैदा करवाया। इस दौर गी क्हानी दा नमां दौर आखेआ जाई सकदा ऐ। इस दौरान जि'नें क्हानीकारें अपनी कलम दा दमखम दस्सेआ, उं'दे च ओम गोस्वामी, बंधु शर्मा, ओ.पी. शर्मा सारथी, ललित मगोत्रा, छत्रपाल, चमन अरोड़ा, मनोज, देशबंधु डोगरा नूतन, कृष्ण शर्मा, शिवदेव सुशील आदि प्रमुख। एह् सब्भै क्हानीकार अपनी क्हानियें दे केंद्री पात्रें दे मनै दियें डुग्हाइयें च प्रवेश करने दी खास सकत रखदे न। सकत मतलब काबलियत रखदे न। इ'नें एह् जेह्ड़े क्हानीकार बनाए न, एह् क्हानीकार ऐसे क्हानीकार न जिंदियां क्हानियां लोकें दे मनै गी छूही लैंदियां न। इंदियां क्हानियां मनुक्खी मनोविज्ञान दे डूंह्गे ज्ञान उप्पर टिकी दियां न। चेतै रक्खने जोग तत्थ एह् ऐ जे इ'नें द्हाकें च डोगरी दे मोंढी क्हानीकारें अपनी रचनात्मकता दी खुशबू खलारना जारी रक्खी। वेद राही ते मदन मोहन ने इस विधा च लगातार योगदान देना जारी रक्खेआ। क्हानी दे इस सफरै च महिला क्हानीकारें दा योगदान बी सराह्ने जोग ऐ। पैह्लें जेह्ड़े असें क्हानीकार पढ़े न, सुने न, उं'दे च सारे हे जेह्ड़े ओह् मेल क्हानीकार हे, पर फीमेल क्हानीकारें दा बी बड़ा मता योगदान रेहा, जिं'दे चा चंपा शर्मा, कृष्णा प्रेम, शकुंतला शर्मा बीरपुर ते निर्मल विक्रम दे क्हानी संग्रैह् छपी चुके दे न। सुदेश केसर ते शशि पठानिया दी नारी मनोविज्ञान उप्पर निग्घर पकड़। नारी मनोविज्ञान मतलब नारी दे मनै च केह् केह् ऐ, मनै दियां भावनां किस चाल्ली दियां न, उ'नेंगी एह् जेह्ड़ियां दो क्हानीकार न, एह् बड़े अच्छी तरीके कन्नै इ'नें उं'दा वर्णन कीते दा। मजूदा दौर च डोगरी दी क्हानी विधा रज्जी पुज्जी दी साहित्यक विधा ऐ। एह् भावुकतावाद दी जकड़ थमां निकलियै अज्जै दे जीवन दियें सचाइयें दे रूबरू खड़ोती दी ऐ। क्हानी आमतौर पर यथार्थवाद उप्पर टिकी दी होंदी ही, टिकी दी नेईं होंदी ही, भावुकतावाद पर होंदी ही, कल्पना उप्पर टिकी दी होंदी ही। भावुकता ते कल्पना दा स्हारा लेइयै मतियां हारियां क्हानियां लिखियां जंदियां, पर अज्ज दी जेह्ड़ी क्हानी ऐ, ओह् यथार्थ उप्पर मती ऐ कि इंसान दे जीवन च केह् केह् घटा करदा, मतलब सचाई दे बिल्कुल नेड़ै सेही होंदी ऐ क्हानी, अज्ज दी क्हानी। एह् हा क्हानी बारै कि डोगरी क्हानी दा सफर। डोगरी च पैह्ला क्हानी संग्रैह् कदूं लखोना शुरू होआ, कदूं लखोआ? 1947 च डोगरी प्रसाद साठे ने पैह्ला क्हानी संग्रैह्। पैह्ले क्हानी संग्रैह् दा नांऽ हा पैह्ला फुल्ल। ओह्दे बाद केह्ड़े केह्ड़े क्हानी संग्रैह् लखोए, किन्ने क्हानी संग्रैह् लखोए, केह्ड़े केह्ड़े राइटर आए, लेखक आए ते उ'नें केह्ड़े केह्ड़े संग्रैह् लिखे, इं'दे बारे च तुसें पढ़ेआ। एह् पूरी चाल्ली कन्नै इक बारी फ्ही सुनियै इसी आत्मसात करी लैना ते एह्दे नोट्स बनाई लैने। अगला चैप्टर अस कल करगे।